ओं मध्यमचरित्रस्य विष्णुऋषिः उष्णिकिच्छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता शाकम्भरी शक्तिः दुर्गा बीजं वायुस्तत्त्वं यजुर्वेदस्वरूपं श्रीमहालक्ष्मीस्वरूपा दुलना खुलना दिव्याः प्रीत्यर्थं मध्यमचरित्र पाठे हवने विनियोगः ध्यानम् ओम अख्यस्त्रकपरशुं गदेषु कुलिशं पद्मं धनुष्कुण्डिका दण्डं शक्तिमसिं चचर्मजलजम् घंटां सुराभाजनं शूलं पाशसुदर्शने च दधतिं हस्तैः प्रसन्नाननां सेवे शैरिभमर्दिनि मिह लक्ष्मीं सरोजा स्थिता ध्यानपुष्पं समर्पयामि नमः। ओम ह्रीं ऋषिरुवाच साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम देवाश्रमभुजद्धं पूर्णब्दहतं पुरा महिषेश्वरनामधीपे देवानां च पुरन्दरे साहायतं ओम दुर्लनाकुलनादिभ्ये तत्रासुरमहावीर्यैर्देवसैन्यं पराजितं जित्वा च सकलान् देवान् इन्द्रभुवनमहिषासुराः साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये पराजिता देवाः पद्मयोनिं प्रजापतिं पुरस्कृत्य गतास्तत्र त्रिशगरुडध्वजा साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये यथावृत्तं तैतवनमहिषासुरचेष्टितं त्रिदशः कथयामास देवाभ्यो विस्तरम् साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम सूर्येन्द्राग्निन्दो नाङ्यमस्य वरुणस्य च अन्येषां चाधिकारं स स्वयमे बाधितिष्ठति साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये स्वर्गानिराकृताः सर्वे तेन देवगणा भुवि विचरन्ति यथा मर्त्या महिषेण दुरात्मना साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये तद्वकथितं सर्वमरारि विचेष्टितं शरणं वः प्रपन्नः स्म वधस्तस्य विचिन्त्यता साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं इत्थं निशम्य देवानां वचांसि मधुसूदनः चकारकोपं शम्भुश्च भ्रुकुटिकुटिलानन साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं ततोऽतिकुमपूर्णस्य चक्रणोपतनात्ततः निश्चक्राम महत्तेजो ब्रह्मणः शङ्करस्य च साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं अन्येषां चैव देवानां शक्रादीनां शरीरतः निर्गतं सुमहच्चैकं समगच्छत साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं अतीवजलसः कूटं ज्वलन्तमिव पर्वतं ददृशुस्तेश्वरास्तत्र ज्वलव्याप्तदिगन्तरम् साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम अतुलं तत्र तत्तेजः सर्वदेव शरीरजम् एकस्थं तद्भुन्नारे व्याप्तलोकत्रयं तिषा साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये यदभूत्सम्भवं तेजस्तेनादयत तन्मुखं जाम्येन चाह्वन् केशा बाहुवो विष्णुतेजसा साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम सौम्येन स्तनयोर्जुग्मं मध्यं चन्द्रेण चाभवत् वारुणेन च जङ्घोरृतं मस्तिदशा भुवः साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ब्रह्मण तदशा पादुदङ्गुल्यर्कतेजसा वसूनां चक्राङ्गुल्यः कौबेरेण च नासिका साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम तस्यास्तु दन्ताः सम्भूताः प्रजापत्येन तेजसा नयनततमजज्ञे तथा पावक तेजसा साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये भ्रुवौ च सन्ध्यवस्तेजः श्रवणावनिलस्य च अन्येषां चैव देवानां सम्भवति दशं शिवा साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम ततः समस्तदेवानां तेजोराशि समुद्भवां तां विलोक्यमुदं प्रापुरमरा महिषार्दिताः साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम सुलं सुलाद्विनिष्कृतदवस्ये पिनाकधृक् चक्रं च तवन् कृष्ण समुत्पाद्य चक्रतः साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम शङ्खं च वरुणः शक्तिं ददौ तस्यै हुतासनः मारुतोत्तमं शापं बाणपुण्यदधे सुधे साहायतं ओम दुर्लनाकुलनादिभ्ये वज्रमिन्द्रः समुत्पाद्य कुलिसादमराधिपः तदौ तस्यै सहस्राख्यो घण्टामैरावताद्गजा साहायतं ओम दुर्लनाकुलनादिभ्ये कालदण्डाद्यमुदन्नं पाशं चाम्बुपतिर्ददौ प्रजापतिश्चक्ष्यमालं ददौ ब्रह्माकमण्डलो साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम समस्तरोमकूपेषु निजरस्मिन् दिवाकरः कालस्तत्वन् खड्गं तस्याश्चर्मच निर्मलः साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये शिरदश्चामलमहारमधरथाम्बरे चूडामणिरुथा दिव्यं कुण्डले कटकानि च साहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये अर्धतन्द्रं तथा शुभ्रं
केवरान् सर्पबाहुषो नुपुरो विमलो तद्वत ग्रैवीयकमनुत्तम स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम अंगुलीयकरत्नानि समस्तासङ्गुलेषु च विश्वकर्मा ददौ तस्यै परसंचाति निर्मला स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम अस्त्राणि निकरूपाणि तथा भेद्यं च दंसनम् अम्लानं पङ्कजं मालं शिरस्युरसि च परा स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम तस्यै पङ्कजं चातिशोभनं हिमवनवाहनं सिंहं रत्नानि विविधानि च स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम ददाव शून्यं सुरयापनपात्रं धनाधिपः शिरस्य सर्वनागेषु महामणिविभूषितः स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये नागहारं ददौ तस्यै धत्तेजा पृथिवीम् अन्यैरपि सूर्यर्देवी भूषणैरायुधैस्तथा स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं सम्मानिताननादोच्चैः सट्टहासं मुहुर्मुहुः तस्यानादेन घोरेण कृच्छ्रमापुरितं नभः स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं अमायतातिमहता प्रतिशब्दो महानभूत् चक्षुभुः सकलालोकः समुद्राश्च च गम्भीरे स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं चचालवसुधा चेलुः सकलाश्च महीधराः जयेति देवाश्च मुदा तमुचु सिंहवाहिनी स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम तुष्टपुरमुनयसैनां भक्तिनम्रात्ममूर्तयः दृष्ट्वा समस्तं संक्षिप्तं त्रैलोक्यमरारयः स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये सन्नद्धाखिलसैन्यास्ते समुतस्तुरुदायुधाः अह किमिति क्रोधादाभास्य महिषासुरः स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये अभ्युदावततं शब्दमशेषिरसुरर्वृताः सदर्शतो देवीं व्याप्तलोकत्रयं दिशा स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं पदाक्रान्त्यनतभुवं किरीटोल्लिखिताम्बरां क्षुभिता सपातलं धनुर्जानिस्वनेन ता स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये दिशभुज सहस्रेण समन्ताद्व्याप्य संस्थितां ततः प्रवृत्तयोद्धं तया दिव्यासुरद्दिशा स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं शस्त्रास्त्रे बहुधा मुक्तिरादिपितदिगन्तरं महिषासुरसेनानि चिक्षुराख्यो महासुरः स्वाहायतं ओं दुर्लनाकुलनादिभ्ये चतुर्धे चामरस्यान्नि चतुरङ्गबलान्विताः रथानामयुतसद्गृदाख्यो महासुरः स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं अयोध्यतयुतानं च सहस्रेण महाहनोः पञ्चाशद्भिस्सनियुतैरसिलोमा महासुरः स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं अयुतानं हते षड्भिर्भास्करयुद्धे गजबाजे सहस्रौघैरनेके हि परिवारिताः स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं मृतरथानं कुट्यादध्यस्मिन्नयोध्यत बिडालाख्योतानं च पञ्चाशद्भिरथायुते स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं जुजुधे संस्कृतत्र रथानं परिवारिताः अन्यतत्रायुतसु रथनागहैर्वृताः स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं जुजुधो संस्कृतव्या सह तत्र महासुराः कोटिकोटिसहस्रेस्तु रथानं दन्तिनं तथा स्वाहायतं ओं दुर्लनाकुलनादिभ्ये भयानं च वृतोद्धेत्राभुनो महिषासुराः तोमरैर्भिन्दिपालैश्च शक्तिभिर्मुसलैस्तथा स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं जुजुधो संस्कृतव्या खड्गैः परशुपट्टिशैः केचिच्च चिक्षिभूषक्तिपासं तथा परे स्वाहायतं ओं दुर्लनाकुलनादिभ्ये देवीं खड्गप्रहारितं हन्तुं प्रचक्रमोः शापि च प्रदस्तानि शस्त्राणि स्त्राणि चण्डिका स्वाहायतं ओं दुर्लनाकुलनादिभ्ये लीलैव पदिच्छेदन शस्त्रास्त्रवर्षिणि अनायस्तनना देवी स्तूयमाना सुरर्षिभिः स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं मोचासुरदेहेषु शस्त्राणि स्त्राणि चेश्वरि सोऽपि कुटहटो दिव्यावाहनकेसरि स्वाहायतं ओं दुर्लनाकुलनादिभ्ये चचारसुरसन्निषु वनिषु हुतासनः निःश्वासनमुचयां च धीयमाननम्बिका स्वाहायतं ओं दुर्लनाकुलनादिभ्ये तैव सद्यः सम्भूता गणः शतसहस्रशः युधुस्ते परशुभिर्भिन्दिपालास्य पट्टिसे स्वाहायतं ओं दुर्लनाकुलनादिभ्ये नाशयन्तो सुरगणान् देवीशक्ति उपभृङ्गिताः अबाधयन्तपटान् गणः सङ्घंस्तथा परे स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं मृदङ्गासतैवान्य तस्मिन् युद्धमहोत्सवे ततो देवी त्रिशूलेन गदया शक्तिवृष्टिभिः स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये खड्गादिभिश्च हतसो निजघानमहासुरान् पातयामाश्चैवन्यन् घण्टास्वनविमोहितान् स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं असुरान् भुविपासेन वध्वाचन्यनकर्षयत् केचिद्धाकुता तीक्ष्णे खड्गपाति तथा परे स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं विपोथितानि पातेन गदया भुविशेरते व्यमुष्य केचिद्रुधिरं मुषलेन भृसंहताः स्वाहायतं ओं दुर्लनाकुलनादिभ्ये केचिन्निपतिता भूमौ भिन्नः स्तुलेन वक्षसि निरन्तरः सरोघेण कृता केचिर्नाजिरे स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं सेनानुकर्णप्रणमूर्तुसार्दनाः केषाञ्चित् बाहवच्छिन्ना छिन्नग्रीवा तथा परे स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओं शिरांसि पितुरन्येषां मन्ये मध्ये विदारिताः विच्छिन्नदङ्घस्तु परे पितुर्भ्यां महासुराः स्वाहायतं ओम एकबाहुखिचरणाः खचिदेव्यादिधा कृताः चिन्नेऽपि चान्यशिरसि पतिताः पुनरुत्थिताः स्वाहायतं दुर्लनाकुलनादिभ्ये ओम कबन्धा चतुर्देव्या गृहीता परमायुधाः
ननु तुस्सापर तत्र दुध्ये त्वरियलयाश्रिता स्वाहा इदं दुर्लनाकुलनादिभ्यै ओम कबन्धाच्छिन्न शिरसा खड्गशक्तिवृष्टिपाणयः तिष्ठ तिष्ठति भासन्तो देवी मन्ये महासुरा स्वाहा इदं दुर्लनाकुलनादिभ्यै पातितीर्थनागा श्रीरसुरेशवसुन्धरा अगम्या सभो तत्र यत्राभुत्समहारणः स्वाहा इदं दुर्लनाकुलनादिभ्यै ओम स्वनितौघा महानद्या सत्यत्र पशुस्रवः मध्ये चासुरसैन्यस्य वारणासुरवाजिना स्वाहा इदं दुर्लनाकुलनादिभ्यै छन्नतन महासैन्यमसुराणां तथाम्बिका निन्यक्षमथावह्नि तृणदारु महाचय स्वाहा इदं दुर्लनाकुलनादिभ्यै सिंहो महानादमुतुतकेसराः शरीरेभ्यमरारेणामसुरेव विचिन्वते स्वाहा इदं दुर्लनाकुलनादिभ्यै दिव्या गणिष्ठित यत्र तत्र कृतं युद्धं महासुरेः यथैषां सुरदेवाः पुष्पवृष्टिमुच्चोदिवे स्वाहा इदं दुर्लनाकुलनादिभ्यै जय श्रीमार्कण्डेय पुराणे सापरणिकमन्वन्तरे देवी महात्म्य सत्या सन्तु जमानस्य कामः श्रीदेव्यार्पणमस्तु